जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमर गांव के रद्दा ल देख सकथो कि 2000 कतना म हरे भगवान जाने। पहली ना हमर गांव के डेम नदिया के रोड हा एक नंबर चाकर रहिस हे। आप देख सकथो ये हाईवे के चक्कर में पूरा इबड़ खाबड़, उबड़ खाबड़, इबड़ खाबड़ हो गे। मालूम है तेरे बाप को मत सिखा। संगवारी हो, अउ देखला से तुमन ला नदिया के रेती और हमर गांव के नर्सरी ला, ओमा लकड़ी ल काट काट के लेगत हे और रेती ल सिरवात हे, डंफर में लेगत हे। त मैं तुमन ला इबड़ खाबड़ रोड के बारे में तुमन ला बताना जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। त संगवारी हो, ये कोई रोड हे, इही रोड के सेती मैं गिरे हों। ये दे, ई लागिस रे। संगवारी हो, हमर गांव के खेत के घर मन ला देख सकथो कि एक नंबर नंबर खेत हे। वो हा एक नंबर नंबर कतना ठन धान जागे रथे, तुहीच मन जानो, कमेंट करके बताओ एक ठन में कतना ठन धान रथे। कोई बात नहीं। पर आज देखबे। शूट करत। त संगवारी हो, मैं आज घूमे निकले हों त सोचे हों कि तहूँ मन ला घुमा दूहूँ मोबाइल के वीडियो के माध्यम से, त तुमन ला देखाहूँ मैं हमर गाँव के नंदिया अउ नर्सरी का स्थिति हे तेला। हमर साथ में बने रहो। ए, मोर भतीजा हे, तहू मन तुमन ला देखाय लागही भाई, मीच बर नहीं देखाओं। ए लजा जाथे पगला हा, ओकरे सेती मैं ए धर के लाथों। त No, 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 I'm telling you. बने रहू, हैं? बने रहू, बने रहू, बने रहू। अरे हो, हमर गांव के डेम ह बड़ जाड़ हे, त मैं देखलात हों ये दे। एम पानी बहुत भरे हे, मेचका के टोटा अतना। मेचका के टोटा अतना पानी भरे हे। त मैं तुमन ला देखलात ये सब क्या देखना पड़ रहा है? रोक, रोक, देखा। 1, 2, 3, 5, 8, 10, 15, 25 ठन हे, 25 ठन। गोड़ा, गोड़ा। काय कथे? गोड़ा कथे ना? हाँ, हाँ, वो आ गया। गोड़ा, गोड़ा। 25 ठन गोड़ा हे। त तुमन देख सकथो संगवारी हो, हमर गांव में बड़े जान डेम हे, 25 गोड़ा हे। तुहर गांव में कतना होही, कमेंट करके बता दहू। त मैं तुमन ला नर्सरी अउ का कथे, नदिया देखलात हों। चलो। कॉमेडी हो। नर्सरी में आ गे हन। तो देख सकथो कतना पेड़ पौधा हे, लेकिन एक समय रहिस संगवारी हो, जब इहाँ ना बहुत ज्यादा पेड़ रहिस हे, हरा भरा दिखे एक नंबर। अब का हो गे संगवारी हो, पूरा काट काट के ले गे। देख सकथो पूरा पेड़ मन कटात जात। कटा गे हे संगवारी हो, तो देख सकथो, ये देख, ये देख, कोन हरे जेला काट के लेगिस, ओकर नाम बताओ, वो घर भीतर जाके नहीं मार। त देख सकथो, हमर गांव के नर्सरी एक नंबर रहिस पहिली जमाना में, अब तो यहाँ देख सकथो ओकर हालत ला। देखे हो संगवारी हो, हमर गांव के पेड़ मन कतना कटा गे हे। ये पेड़ मन ना संगवारी हो, मस्त गार्डन असन दिखे। अब का हो गे, पूरा उजड़ हो गे। त जब भी आहू संगवारी हो, देख सुन के आहू। देख सकथो संगवारी हो, हमर गांव के नर्सरी कइसे उजड़त हे, हमर गांव के पेड़ मन कइसे कटात जात हे, तेला देखे हो। अभी पूरा बंजर हो जात हे संगवारी हो। जब कभी आहू ना, त तुमन ला तो पेड़ कम, छइहां कम, अउ बंजर ज्यादा दिखही। देख सुन के आहू संगवारी हो, काबर कि पूरा रूख राई काटत जात हे, कब का हो जाही कोई गारंटी नहीं है। अरे देख सकथो पूरा ये दे खंड खंड रही पेड़ मन ला। हमन धीरे धीरे बने रहो, हमन पूरा वीडियो में देखाबो पूरा का का होए हे हमर गांव के पेड़ मन के साथ। पूरा पर्यावरण ला तहस नहस कर दे भाई। कहाँ रही इसमें आदमी मन ह? तो चलो, तो अपन का करबे संगवारी हो? गाँव तान रहे लागथे। देखे संगवारी हो, इहाँ नर्सरी के नर्सरी, रोड मन घलो खराब हे। पूरा भाई दिमाग खराब हो गे मोर। ये सब बंद गिर। देखे संगवारी हो, देख भाई, तुमन आहू ना, देख सुन के आहू। खतरनाक हो गे हमर गांव नर्सरी। अब संगवारी हो, बाकी के वीडियो ला बिट्टू बताही, तो ओकर वीडियो ला देखो। त संगवारी हो, आप मन देख सकथो कि पेड़ ला काट काट के रेती ल बेचत हे। रेती ला, काय कथे, रेती ल खन खन के पेड़ ला काटत हे। त देखलात हंव मैं तुमन ला, एती आओ। हाँ, ये देख सकथो संगवारी हो, ये दे रेती ल खन डरे हे, रेती ल खन डरे हे। हाँ, त अउ तुम्हर पेड़ ला खने हे तेला बतात, पेड़ ला काटे हे तेला। आओ, एती आओ। कहाँ रे पेड़? हाँ, ये देख। ये देख, ये देख। ये रे। त संगवारी हो, आप मन देख दाख के आहू, ये जंगल में कुछ भी हो सकथे। पूरा रोड खराब हे, एती मैं गिर गेंव भकरास ले। त तुमन ला देखलात हंव, ये देख, पेड़ मन ला काट काट के रेती ला खनत हे, पेड़ मन ला काट काट के रेती ला खनत हे। त तुमन ला देखलात हंव, एक नंबर रेती, एक नंबर बारीक रेती, का रेती कथे, बारक रेती, गड़गड़ा रेती, अउ ये दे डिसने ढिंढाला रेती, त तुमन ला एक नंबर रेती देखलात हंव क्या? जैसे कि ये हरे मूसर, का कथे, मूसर मार रेती। ये दे हरे ढिंढाला रेती, ये दे। ये हरे बारीक रेती। ये हरे गड़गड़ा रेती, गड़गड़ा। पर हो देखलात हंव मैं तुमन ला, ये देखो। रोड पूरा खराब हे दोस्तों, देख सकथो, पूरा नंदिया के रेती तलो खराब हे, खराब हे गा। रोड खराब हे, रोड। त इहाँ मैं भकरास ले गिर जाथों, त तुमन ला देखलात हंव, एती आओ। ए दाई, अउ गिर गेंव रे, एती पूरा रोड खराब हे। त मैं तुमन ला अउ देखलात। त संगवारी हो, अब मैं थक चुके हों, त बाकी के वीडियो ला मोर एसके सूर्या चाचा ह बनाही, त तुमन हा ओकर वीडियो ला मस्त प्यार से देखो संगवारी हो, प्यार से। अब भी थके रहो, देखे संगवारी हो, दू घांव भाग भाग गिर गेंव। अब मोला धर वीडियो बनाए कह दिस, देखे काय करूं, स्थिति खराब हे, बनाए ला लागे। देखो संगवारी हो, ये देख, हमर गांव रेती ल का हाल कर डरे, पूरा खन खन के, खने ऊपर खना, पूरा खन डरिस भाई। देख सकथो, देखो, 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 देख, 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 कतना खन डरे, खार नहीं छोड़े हे, सब ला खनत भाई। मोला तो अइसे लागथे 10 साल बाद पूरा सब ला खन के लेग जाही। हम कइसे करबो हमन हा? हमन घर का में बनाबो? आई? राजस्थान ले लाय लागही तइसे लागथे, जाने? संगवारी हो, अगर रेती ल बचाना चाहत हो ना, त रेती ल खनवाओ मत ददा हो, नहीं त हमन नी बांचबो। रेती के साथ साथ हम मन मर जाबो। काबर ये पेड़ मन ला काटत हे। पर्यावरण जानथो नहीं, हवा मिलथे, ऑक्सीजन। अब उच नहीं रही, त हम मन नहीं आ सकबो। देखे संगवारी हो, पेड़ मन ला बचाना हे अउ रेती ल घलो बचाना हे, ताकि हमर काम आ सके। अब आदमी मन सोचत नहीं हे, फकर फकर खनत हे, पैसा ल बेचत हे, पैसा ल धरत हे, अउ फेर बुखार में सूतत हे, दारू पी के सूतत हे, अउ बुखार में मरत हे, अउ उही पैसा ला सब ला फूंकत हे। कोई फरक नहीं पड़त हे। ठीक हे संगवारी हो, त बने, त कुछ कुछ अउ देखाबो, ठीक हे, वीडियो ला देखत रहो। पाँच, पाँच। त संगवारी हो, जैसे कि हमन आ गे हन नंदिया, हमर गांव के नंदिया में आ गे हन। अउ देख सकथो, बड़े बड़े डंपर खड़े हे, अउ एक ठन जेसीबी जोरत हे, अउ वहू डहर एक ठन जेसीबी खनत हे, अउ रेम बनात हे ट्रक लेगे बर। मैं रेती भरही अउ काली निकालही। अभी देखे ना मन ह, आत आत ये भाई बना रहिस हे, हमर कक्का ह, हमर भतीजा ह, रोड गिर गे, दू घांव गिरिस हे, ओकरे सेती खराब होए। देख सकथो कतना वहाँ ले डंपर तीन ठन खड़े हे, ओकर बाद वहाँ अउ लाइन लगे हे, अउ ओती अउ जेसीबी आते थे, आज देखावत संगवारी, वहाँ, वहाँ। ये आए। देख सकते हो, मैं यहाँ काफी बड़ी सफाई मगर वीडियो शूटिंग करत देखत हूँ। तो संगवारी हो, देख सकते हो कतना वहाँ दे ट्रक मन हावे, हाइवा मन हे। रील बना के रखे। भर के लेगही। देखो संगवारी हो, अइसने दुर्गति होत हे हमर गांव के। अगर रोकथाम करो भाई, तभे ठीक होही, नहीं फेर साथ साथ पास वाला गांव मन ला घलो रेती नहीं मिल पाही। तो देख सकते हो, अउ बस अतनी बनाना चाहत हूँ, ज़्यादा तो नहीं, ज़्यादा बोलहूँ त फिर नहीं जानो। ज़्यादा बोलहूँ संगवारी हो, त कुछ भी हो सकत हे। त जय जोहार, बस मैं अतनी बनाना चाहत रहे हूँ, घूमे ला रहे हूँ, त मजाक के तौर पे बनात रहे हूँ, लेकिन कुछ कुछ सीरियसली असन बोल परे हूँ, तेकर सेती माफी दूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, वीडियो में बने रहो। जय जोहार, राम राम।